Smoking is injurious to health. It causes cancer. धूम्रपान स्वास्थ्य ला हानिकारक होखेला, एकरा से कैंसर होखेला। यहाँ पर बस। हाँ अच्छा हाँ हाँ। तू फाइटर गेम के अंदर पासवर्ड दे देले बाड़ू। खोला एकरा अभी खोला। खोले गई होगी खोला। तोरा के कहनी है कि वायलेंट गेम मत खेला, तू मिसी गेम खेला बेटा। ना हाँ, खोला एकरा के खोला। अच्छा हाय हाय। तू फाइटर गेम के खोला। ना हम कहनी ना तोरा के वो गेम ना खेले के बा। हमने ऑलरेडी 2 घंटा लेट चल रहल बानी, तो फिर चल जाए। हाँ 10 मिनट दे दा प्लीज। देख रहल बाड़ू ना, खोला ना। तू ये खेला, तू मिसिंग वाला ही खेला। डिस्गस्टिंग, कितना अनप्रोफेशनल बिया। सोचा शूट पे केहू बच्चा लेके आवेले का पता कैसे बच्चा पाल रहल बिया। डार्लिंग पहले माँ बना फिर समझबू। हमके माँ ना बने के बा, एकरा से बेहतर हम गिनी पिग पाल लेब। दीदी के थोड़ा लेट हो जाए, कहा बच्चे के पॉटी अलबा। फिर से हाँ ई तो पूरा शूट पे ही पॉटी कर देलस। अच्छा अब सुना, तू फिक्र मत करा, ना तो तू लेट हो जाएगा। कहाँ जाए के बा? दीदी के बेटी के बर्थडे पार्टी बा, तू कहले रहलू। शिट, 10 बज गए। हम चला था नहीं, टाटा। आज के दिन भी इतना टाइम लगेलू, सब खत्म। मतलब काहे का भइल? मिनी के जन्मदिन तो आधा घंटा पहले ही खत्म हो गई। ऐसे केहू बोलेला? सभी दिन भर सीरियल देखे के असर बा। हमनी के फैमिली तो भोजपुरी सीरियल ही बन गइल बा। एक लौती मौसी और तू अभी आयल बाड़ू। ट्रस्ट मी दीदी, हम अलार्म सेट करके रखले रहनी, पर सेट पे एगो बदमाश बच्चा के वजह से जब भइल, उफ। एक्सक्यूज मत दा, अब तो तनी बड़ हो जा। आज जे बड़ी भइल ऊ कहाँ बिया? मिनी बहुत थक गइल बिया, कहले रहनी कि सूत जा। बाकी देखा वीडियो कॉल करत होई। तितली, अब हम मिनी के और ना संभाल पा रहल बानी। मिनी मौसी कहाँ बाड़ू तू? मिनी देखा हम आ गई नी। मौसी Here comes my princess. आप फिर से टाइम पे ना आ पाईनी। अपना हमरा के बहुत तंग करेनी। Happy birthday to you. Happy birthday to you. अच्छा ई बतावा, तारू इन्फ्लुएंसर क्रश के का भइल? ओल्ड न्यूज़, हर महीना अगर चेंज ना हुई तो क्रश भइल का? भइल ना बात। हाई फाइव। एकरा के ज्यादा सर पे मत चढ़ावा, ये हमेशा ही फोन में घुसल रहेली। सस्पेंस अच्छा नहीं के लागत। का गिफ्ट लेनी बोला? देखा, हमके के-पॉप के बारे में ज्यादा पता नहीं है, लेकिन जे भी लाइल बानी तारा पसंद आए। चेक आउट। ये अरे ऐसे क्यों फाड़े लगा, कितना बढ़िया से रैप करके ले ले बाड़ी। ओह माय गॉड मौसी, यू आर द बेस्ट। आई नो। धीरे, नानी उठ जाइए, सूतल बाड़ी नो। कितना क्यूट बा, सब फैन गर्ल के ड्रीम बा। अच्छा ये लोग के बाड़े कराटे करेले? ई कोरिया के बहुत बड़ बैंड बा, BTS नाम बा। मिनियन कर बहुत बड़ फैन बिया। पता बा इनके फैन के आर्मी कहल जाला। आर्मी माने मिलिट्री वाला? ओह मम्मी
बीटीएस के फैन के आर्मी कहेले। अच्छा ये सब हमरा के मत समझावा, चला जा सूते जा। पहले हम ही गिफ्ट के फोटो सोशल मीडिया पे पोस्ट कर दिए, होकर बात। मजाक करे के बढ़िया से सीख गइल बाड़ू मौसी से। भूख लगल बता के? हाँ। चला। ऐसन ओल्ड फैशन स्वेटर मिनी के पसंद आई? तू चुप कर, हमर पुती हम संभाल ले। तू दूसर खातिर डिजाइन कर जा। माँ, दीदी बहुत मायूस हो गई बिया, पता बा? सही कहलू। हम तो इहो सुन ले बानी कि देवो के केहू औरों के साथे चक्कर चलाता। त का भइल माँ? दीदी के भी एगो अफेयर कर लेवे के चाहिए। बाथरूम में जाके रोवे लियो और स्लीपिंग पिल्स तो बहुत ज्यादा ही। तू कबो कबो इन्हें आ सकेलू ना, शायद ओकरा तनी अच्छा लगे। अच्छा कोशिश करब माँ। बाय द वे स्वेटर बहुत अच्छा बनल बा, मजाक करत रहनी। अच्छा सुन ना, तोरा के शादी वादी ना करे के बा? हाँ, फिर जाके दीदी के तरह हमारा हालत हो जाए। ये कैसन बात भइल? अगर देवो खराब निकल गइल ओकर मतलब सब खराब हो जाई। माँ स्टॉप इट। रुका, बोला। तारा में शर्म नहीं खे का? हाँ? आज के दिन भी खंबा चढ़ा के चलेला, शर्म ना आवेला? ना हमरा के शर्म त आवेला। ओ अच्छा, पर बस हमके ही समझ ना आवेला। हम तो बस सॉफ्टी खाए गल रहनी त दोस्त लोगन पिला देले हमरा के। त का करती बता? तो जौन दोस्त लोग पिला देले बड़े ना, तू एगो काम करा, उ लोग सबसे कहा उ जो उ लोग के घर में होखेला ना, उ बड़ सा दरवाजा गैरेज में होखेला, ओकरा खोल के तारा अंदर घुसा दिए। तू आज रात के उहे रहा, ई घर में तारा खातिर जगह नहीं खे। ऐसन मत करा। ना यहाँ सुना? जगह नहीं खे, तू जा यहाँ से। छोड़ा ना, आज सैटरडे नाइट है। कैसे भूल गईला तू? आज सुबह से हम कुछो ना खैनी, हमार व्रत रहे। हाँ, और तू पूरा खंबा चढ़ा के चलेला। यहाँ बीवी भूखे पेट बैठल बाड़ी। विष्णु भैया, चीयर्स। Cheers। हम जाएं? हाँ, वेलकम। ओके। एंजॉय। Yes, गुड thank you। नाइट। Yes, good night। तरह के बोल के गई। हाँ, बाकी तू कुछ मत कहिया। हाँ, ना। अंदर चला। हाँ। कहाँ? अरे तब फिर प्लान बना के भूल जीबू। हम आफ्टर थॉट बनी ना। तू शूट के टाइम हमके भाव देवेला? बॉस, ये हमार पहला वेब सीरीज बा एज अ लीड। आई एम ट्राइंग टू कॉन्सेंट्रेट ऑन व्हाट? हीरोइन? तू ओकर हर फोटो के लाइक करेला, हमके ना पता बा। तितली, तू काहे बार बार बच्चा की तरह झगड़ रहल बाड़ू? तोहरा के सेटल डाउन करे खातिर बोले नहीं तब तो ना करेलू। सेटल डाउन? 2 साल में एक बार भी हमके घर ले गए बड़ा? सेटल डाउन? तोहरा के अच्छा से मालूम बा कि हमार मम्मी पापा कंजर्वेटिव बड़े। सब फाइनल हो जाए तो डेफिनेटली तोहरा के लेके जाए। फाइनल होगी? वाह, अमेजिंग। हाँ तितली, देखा फाइनल होगा अब जरूरी बा। काहे कि हमरा तो सच में नहीं पता कि 2 दिन बाद तू हमरा छोड़ तो ना देबू ना। ओ अच्छा, हम छोड़ दे तहरा के। और जब तक ना छोड़ रहल बानी तब तक अपन गर्लफ्रेंड से खुद के स्टाइलिंग फ्री में करवा ले बा ना? काहे एक बात बार बार बोले लू? देखा, अगर हम चाहे तो खुद भी कर सकेनी। हाँ, तहरा से मिले से पहले हम तहर वार्डरोब देख ले रही। इट वाज अ डिजास्टर। हाँ, का चाहिए तोरा के? बार बार एक जगह पे काहे अटक रेलू तू हमरा के? का चाहिए तोरा के बतावा ना। जौन चाहिए तोरा के देवे की कोशिश करब। तोरा पैसा चाहिए? रुका, हमार पास बा ना, हमार पास बा पैसा। रुका, देता नहीं तोरा के। ई ला पैसा, ले ला। जौन हाँ पूरा ले ला, तू रख हमके ला। पैसा दे रहल बड़ा? हाँ, तोरा के से शांति मिलेला तो रख तू ला। हमके पैसा दे रहल बड़ा? तू हमके अरे पैसा रखना। दे रहल बड़ा? हमार छत के नीचे बैठ के तू हमके पैसा दे रहल तोरा बड़ा? अगर शांति मिलेला तो रखा नहीं पैसा के। हमरा जरूरत नहीं के। ई का कर रहल बाड़ू? और दा हमके पैसा।
तो नहीं मारो। हाँ अब उनकर हालत कंट्रोल में बा। देखी अब चिंता करे के कोनो जरूरत नहीं है, काहे कि जवन नींद के गोली रहे वो बहुत कम पावर के रहे। त काऊ ई फर्स्ट टाइम कैलन। फर्स्ट टाइम? नीचे एगो बढ़िया सा कैफे बा। बेबू के चेकअप खातिर इहे लेके आवत रहनी। आई एम सॉरी दीदी। हट पागल, तू शायद समझ रहल बाड़ू हम बहुत डरपोक बानी। बाकी यकीन करा, हम जौन कहनी सोच समझ के ही कहनी। ना, डरपोक तो हम बानी। तू बहुत बार बताए की कोशिश कैलू, हमके मैसेज करे के कोशिश कैलू, गुड मॉर्निंग मैसेज भी भेजत रहलू, तबीयत के बारे में पूछत रहलू। हम जवाब ना देते रहनी, अवॉइड करत रहनी, ई सोच के कि सब कुछ ठीक हो जाए। I'm sorry दीदी। I'm sorry। I'm sorry। हमरे पास I'm sorry। माँ, मिनी के का बतैलू? कैसन बाड़ी हमार माई? अभी थोड़ा बेहतर बिया। अचानक से ऐसे तबीयत बिगड़ जाए केहू सोचले ना रहे। मौसी, आप हमरा के इतना भी बुद्धू मत बनाई। शायद नानी भी आपसे छुपैले बाड़ी कि पापा दोसर शादी करत आड़े। तो के कैसे? पापा इतना घटिया बाड़े कि इनविटेशन कार्ड भेजले बाड़े। हम मम्मी के रूम में देखनी, वो कार्ड और उस स्लीपिंग पिल्स के खाली स्ट्रिप। अनबिलीवेबल। आई एम सॉरी मिनी, हमके पता बा तू कैसन फील कर रहल बाड़ू। आप इतना टेंशन मत ली मौसी, अब हम कोनो बच्चा नहीं खी, आप बस मम्मी के संभाली। जानबूझ के भेजलस कार्ड, पता बा? बस ईगो दिखाए खातिर कि बोल सके कि देखा हम जीत गईनी। इस सब के बीच में बच्ची पिसतिया। वैसे तो मिनी बहुत मैच्योर भी है, बट ऐसन तोरा के लागेला ठीक बा? बाहर से जे जितना खुश रहेला ना, अंदर से वही घुट घुट के जिएला। केस हिस्ट्री पढ़े के बाद जौन समझ आयल ओकरा से उनका के थेरेपी देवे के ही पड़ी।
आपके जे सही लगे उहे करी। दीदी बहुत वल्नरेबल कंडीशन में भी अभी। देखी, इस सिचुएशन में फैमिली सपोर्ट ही मेन होखेला और ई 1 महीना तक कम से कम उनका के मम्मी के ड्यूटी से छुट्टी देवे के ही पड़ी। मतलब त मिनी केकरा पास रही? हमरा कुछ ज्यादा ही शुगर और अथॉरिटीज के प्रॉब्लम बा। तब बेबी सिटर रखे के पड़ी माँ। काहे? मिनी के तेगो मौसी भी बिया ना। हमार जीजा जी ना एगो जानवर बा, अगर ओकरा भनक भी लागल ना तुरंत वकील के नोटिस भेज के मिनी के ले जाए। काम डाउन डार्लिंग, बस कुछ ही हफ्ते की तो बात बा और मिनी तोरा साथे रही तो बहुत ही अच्छा रही। तो के पता बने एगो असाइनमेंट से हमार एंजाइटी इतना बढ़ जाला और एगो इंसान के रिस्पांसिबिलिटी लिहन। लेकिन तोहनी के बॉन्डिंग तो बहुत अच्छा बा। सो व्हाट हमके ओकर फेवरेट बैंड पता बा लेकिन ब्लड ग्रुप नहीं के पता। ओके शवरमा पसंद बा पता बा हमके, लेकिन ब्रेकफास्ट में का पसंद बा ई नहीं के पता। सोच लग कि हार्ड असाइनमेंट बा, आराम से मैनेज हो जाए। 8-10 ड्रेस बनावल और एगो बच्चा के संभालल एक बा। मिनी के बारे में सोचा प्लीज, दिस कांट। कहा सोची हम ओकरा बारे में? मिनी के थोड़े पता कि ओकर मौसी लूजर बिया। हमके तो मैगी बनावल भी ना आवेला। एवरीथिंग विल बी फाइन। इट्स ओके। तू अच्छा करबू, ट्रस्ट मी। होप सो। हमार दुनिया तोहार कुछ रह गइल हमरा दिल में, लागे न मन अब तोहरा बिन, तू हमार दुनिया तोहार कुछ रह गइल। रतिया में तुहे याद करी, मिले खातिर तड़पी, हमके लगे तोहरा कमी, लगे नहीं दिल। रतिया में तुहे याद करी, मिले खातिर तड़पी, हमके लगे तोहरा कमी, लगे नहीं दिल। जइहा न कभी अखिया से दूर, तू हमके छोड़ के, तहरा सिवा कोई न हमार, तू ही हमार जान। दिन रात तोहर चिंता करी, तोहार कुछ रह गइल हमरा दिल में, लागे न मन अब तोहरा बिन, तू हमार दुनिया तोहार कुछ रह गइल हमरा दिल में, लागे न मन अब तोहरा बिन, तू हमार दुनिया तोहार कुछ
उठा, उठ जा, स्कूल जाए के बा। कहा भाई उठा। आज तबीयत ठीक नहीं खे लागत, बंक कर ली। एक थप्पड़ लगाई तहरा के। आज डबल पीरियड हिस्ट्री बा को बहुत बड़ा टॉर्चर बा। डबल पीरियड हिस्ट्री ना, आज तहर मैथ्स बा और मैथ्स में तो 0 बाड़ू। उठा। काहे? हम मैथमेटिशियन बने वाला बानी, बस 5 मिनट। उठ जा। तू रुका, देखा हमारे हाथ में पानी बा, अभी हम डाल दे। उठा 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 उठा। बहुत देर हो गई बा। उठा हमार माँ, उठा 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 उठा। ल खा ला। चीज ऑमलेट खाए के बा, हमके बोलनी था। इतना अनहेल्दी खाना ना मिली, स्मूदी बॉल मिली। चली। ये सब लोग फूड पॉइजनिंग होके से खाए ले, पेशेंट के खाना बा। भूखल पेट स्कूल जाए के बाद चॉकलेट नहीं खे, चॉकलेट दो ना। इतना तंग काहे करेलू तू? खाए के बाद खा वरना मत खा। हमार शूटिंग में सर मत खा। ये सब खाए से रेड किल खाए बेहतर बा। रात के लिए समझा और ये खा। खेले बड़ो कबो रेड किल? खा जल्दी खा। सिर्फ ड्रॉप करे से ना हुई, आपके हमरा साथ भी आवे के पड़ी। मतलब दूगो सब्जेक्ट के प्रोजेक्ट सबमिट ना करनी, ऐसे गार्जियन कॉल बा। मिनी, अब तहरा साथ हमार क्लास भी लगी। आपके दीदी के सिचुएशन अनफॉर्चुनेट। आई कम्प्लीटली सिंपैथाइज। थैंक यू फॉर अंडरस्टैंडिंग, पर आज हम थोड़ा जल्दी में बानी। लेकिन मृतिका के डिसिप्लिन हम कभी टॉलरेट ना करब। मृतिका, हमके ओकर पूरा नाम याद ही ना रहेला। एक प्रॉब्लम चाइल्ड के तबे हैंडल कर सकेनी जब वो थोड़ा बहुत बात माने खातिर तैयार हो जाए। एक्चुअली हमरा खातिर तो चाइल्ड ही प्रॉब्लम बिया, और अचानक से एगो बच्चा के जिम्मेदारी हमरा ऊपर। घर में ओकरा के तरी डांटबो ना करेनी ना, लाड़ प्यार से बिगाड़ देले बानी। आज से हम उहे करब, लेकिन पर अभी बात बात में बहुत टाइम निकल गए और हमके। एक्सक्यूज मी, मिनी के जे सजा दे के बाद दे दी। हमके अभी काम खातिर देर हो रहल बा। ओ ध्यान ना दे रही, 12 बज चुकल बा। बहुत पहले। हम अब चली। नमस्ते। शराफत नाम के भी एगो वर्ड होखेला मैडम। पिछला 2 घंटा से वेट कर रहल बानी। ऐसा लग रहल बा कि आप ही क्लाइंट बनी। एक्चुअली उनका प्रॉब्लम भइल बा, उनकर बेटी। सॉरी। गुड मॉर्निंग। वो हमार बेटी नहीं की, हमार दीदी के बेटी। नमस्ते। दीदी के बेटी। हाँ। अच्छा जोक रहे। ये सब सुना के हमरा बुद्धू मत बनावा। आप पूरा अज्यूम कर लेनी। सुना, मसाबा गुप्ता जैसन सेलिब्रिटी डिजाइनर भी हमरा के बैठा के ना रखेली। आपके इतना जरूरत इतना देर तक बिठा के रख ले बाड़ू। आपके था व्हाट? हेलो। नो व्हाट? इट्स एन इमरजेंसी। तनी फैमिली में कहाँ प्रॉब्लम। से ली मिली? मजाक करत रही मैडम, बच्ची बड़ी कुछ तो हंसी मजाक करी ही ना। ओकरा खातिर ऐसे जानवर की तरह क्यों नोचेला? प्लीज ये तरीका के ऑफेंसिव लैंग्वेज यूज मत करी। ऑफेंस की बात करत आनी मैडम, हम सही से बात करत आनी। आपके ऑफेंस लगा था? स्कूल के सामने स्ट्राइक करवा दे हम। अगर हमार बच्ची के फ्रैक्चर भइल ना, तब फिर एकर अंजाम ठीक ना होई। हेलो मैडम, आप इनके ऐसे थ्रेट ना दे सकेनी। हमके पता बा मिनी की बहुत सारा गलती बा, लेकिन व्हाट इज दिस? ऐसे की आप बात जरा करत? शांत हो जाइए। आप लोग पर्सनल मत होके। पर्सनल तो हम बाद में देख ले, पर अगर दूसरा के मामले में नाक घुसाइबू तो टूटी ही। चला तानी। हाँ, थैंक यू। चला मिनी, देखने का से बहस करे के फायदा ना। लहरी, ई सब का रहे? और ओकर बाद एगो सुनसान सड़क पर राज अपन बाइक रोक देलस और फिर प्रिया ओकर करीब आ गईली और ओकर बाद उस सुनसान रात में कौन से वो बुक पढ़ रहल बाड़ू? कहाँ से मिलली? तहार उम्र बाई पढ़े के? शैतान लड़की। अच्छा, आप कब से कूल मौसी से इतना खड़ूस बन गई नी? सुन, अगर तहरा कुछ भइल ना, सब आके हमरे सर पे चढ़ी। और वैसे भी सारा लहरी फैमिली हमके ही जज करेले। सेम पिंच ब्रो। नानी कैसन बाड़ी? हम तहार ब्रो ना बानी, मासी। ठीक बा,
लागता दाल में कुछ काला बा। अब जल्दी से बोल दी ना। उम्र कितना बता है? हमारे पर्सनल मैटर में मत घुसा। हाँ शैतान। सूझ जा। इला पहले फोटो खींच ला। तहार जनरेशन तो पहले फोटो खींचे ले फिर खा ले। चला ई का बा? नौटंकी मत कर। तहार फेवरेट ब्लूबेरी चीज केक। आज आप अपन डाइट छोड़ के चीज केक बनेनी। आज हमार चीट डे बा, थोड़ा सा ही खाए। हमरा के मक्खन लगावे के कोनो फायदा ना हुई। मतलब इतना मेहनत कई नहीं हम। पापा भी हर बार बिना मतलब डांटे के बाद ऑनलाइन गिफ्ट खरीद के देत रहले। सोचत रहले कि कोनो नया गैजेट मिले से हमार रोना बंद हो जाए। सुनो, हम तहार पापा भी ना बानी, माँ भी ना बानी। ई सारा चीज हमार कंधा पे अचानक से आ गेल बा। तो के अगर तहार मौसी के साथ रहे में इतना प्रॉब्लम बा? नहीं के, कोनो प्रॉब्लम नहीं के। हमरा पता बा कि बाकी लोग के तरह हम आपके ऊपर भी बर्डन बानी। सो ई सब प्लीज मत करी मौसी, फेक लागेला। आज संडे बाद दोपहर तक सोतब। ज्यादा तामझाम मत करिए। दोपहर में कड़ी चावल खाएब। कड़ी चावल? अरे बात के समझा। कड़ी चावल पकावल हमके ना आवेला। उफ, शैतान लड़की ऐसा चीज मांग रहल बिया जे हम ऑर्डर भी ना कर सकेनी। अरे ओकरा के बता दे कि तोरा ना बनावे आवेला। सिंपल। सही कहलू, ताकि ऊ भी हमके बाकी घर वाला के तरह ही यूजलेस समझे। मौसी और भतीजी के एक जगह रहला से ई फ्रिक्शन तो होके के ही रहे। का करी अब हम? ना तो ई पास्ता बा ना बिरयानी की हम यूट्यूब देख के बना ली। तो बात बात पे कॉम्प्लिकेटेड डिजाइन बना सकेलू, चावल न बना सकेलू। व्हाट इज दिस? अब सुना, एगो कपड़ा डिजाइन करल और चावल बनाए में जमीन और आसमान के फर्क बा। रखा तू फोन। डिस्कस्टिंग। हेलो हेलो। अरे अपन मौसी के ऑर्डर देवे से कोनो फायदा नहीं खे। ड्रॉर में पैसा रखल बा, कुछ भी ऑर्डर करके खा ला। रबिश। अब हम के तारा खातिर वेट करे के पड़ी। और का पहनले बड़ा? ठीक है को पिछला ना। हाय दीप। ओह हाय रिया। How व्हाट are अ you? प्लेजेंट सरप्राइज। हम ठीक बनी। सरप्राइज का है बाड़ा? जैसे तेरा पता ही नहीं कि हम यहाँ रोज वर्कआउट करे आवे नहीं। हाँ, दिमाग से निकल गए रहे। तितली राइट? हाँ तितली। हाय तितली, हाउ आर यू? आई एम गुड, थैंक यू। दीप तो तरह से बहुत ज्यादा डरेला। एक्चुअली हम उतना सीरियस गर्लफ्रेंड ना बनी। हमने के किसिंग सीन से पहले तेरा बारे में सोच के दीप के फटत रहे। सच बता रहल बानी, लिटरली। एंड
नाउ वी आर अ हिट पेयर, राइट दीप? डू वन थिंग ना, हमारे घर पे कबो आवा ना दीप के साथ। हम आई बहुत ना। बढ़िया हॉट चॉकलेट बनावे नी। दीप चाय चाय। दीप के पता बा। तू गइल रहले एकर घर? ऐसने काम से। अच्छा, ओके देन, सी यू सून। सी यू, बाय। सुना ना, ऊ झूठ बोल रहल बड़ी। सुना सुना। इतना बार तक गइल रिया के घर, यही से ओकरा इशारा करत रहला। सही कहानी ना? कहाँ से इशारा करत रहनी? का बोलता रू तू? वो आँखी में लेंस पहने लिए यही से लगत हुई तोरा। अरे सुना, तो के इंस्टाग्राम पे जे फैन डीएम करेले तो उनके भी रिप्लाई करेला। वो करे के पड़ेला, तोरा के बोला तो समझ में ना आई तोरा। प्रॉब्लम कहा तोहार? तोरा के मिनी के संभाले के पड़ता, यही से ओकर गुस्सा हमारा ऊपर निकाला तारू। हाँ, मतलब का बोले चाहेला? ई सब हमारी इमेजिनेशन बा। इमेजिनेशन ना, हमरा पता बा तोहर दिक्कत कहा। एग्जैक्टली तोहर का दिक्कत बा हमरा सब पता बा। बात ई बा कि हमार वेब सीरीज हिट हो गइल बा, हमरा के फेम मिलल बा, हम तोरा से ज्यादा सक्सेसफुल बानी, यही से तू हमरा से जला तारू। यू अरे रे ना ना, देखा देखा, बिल्कुल ना, ऐसा मत कर। तू यहाँ से दफा हो जा, ना तो हम सच में फेंक दे तहर सर पे। प्लीज तितली, हाथ जोड़ तानी, डोंट बी चाइल्डिश। काहे ऐसा करता रू? का फिर से ब्लॉक करबू? ऑफ कोर्स ब्लॉक करब। जा जाके रिया से बात करा, अब तो हमारी जरूरत नहीं है। चला जा यहाँ से। गेट लॉस्ट, ना तो सीन क्रिएट कर दे हम यहाँ पे। काहे सब? अच्छा अच्छा, ठीक बा। ओवर रिएक्ट करे में तू पीएचडी कली बाड़ू। ठीक बा, जाता नहीं, और जाए से पहले चेक के पैसा देके जाता नहीं। का पता बाद में हमरा के ताना मार। देखा, हमके गुस्सा मत दिलावा, जा यहाँ से। देखा, हमारी बात सुना। अब ई भी फेंक दे, जा यहाँ से। पागल कहीं के। भेज चाय के पैसा और छुट्टा रख लिया। पता बा, जेकरा लगी सब बनेनी उतनी सभी न खैलस। माँ जबरदस्ती खीर न खिला के ओकरा सहारा देवे की कोशिश कर। हर वक्त तोरा के हमरे गलती दिखेला। वैसे भी मिनी के चिंता लागल रहेला हमरा। काहे तारा लगता हम ओकरा खाए से रोक रहल बानी? वैसन बात नहीं खे, तोरा भी काम पे जाए के रहेला ना। एक तो जिम्मेदारी ले रहल बानी, ऊपर से बात भी सुन रहल बानी। वो बात नहीं खे, मिनी केहू के बात न सुनेली ना। एग्जैक्टली, पर बात सुनावल बहुत अच्छा से जानतिया। नानी पे गइल बिया ना। ए, तो अपन पापा के शादी में जाता रुकी ना। ओ तोरा सोचे की जरूरत नहीं खे। पापा बतात रहले, ई बहुत दिन से ही चल रहल बा। उनके ऑफिस में पता बा, सबके पता बा। अफेयर? हाँ, कौना लेवल के स्कैंडल बा सोचा? इस सुना, अगर हम तोहार मॉम और डैड के बारे में बोले के शुरू कर दी ना, तो देख लिया का होई। हाउ डेयर यू। नाक के बाद ना आँख भी फोड़ दे। अब उहे चाहलू ना तू, ट्राई करके देख ला। नकल डस्टर साथ में लेके घूम रहल बाड़ू? ई तो गुंडा लोग यूज करेले। तहरा पास कैसे? सुना, ही सेल्फ प्रोटेक्शन बा, ताकि हमनी बदमाश लोगन के रोक पाई। तहरा जैसन इत्तो से प्यारी सी लड़की गुंडी काहे बन जा रहल बाड़ू? पेंटिंग और हिप हॉप के अलावा भी हमारे को गुंडी साइड बा, पता बा, जिकरा आप अभी ठीक से पहचानी नहीं ना। ऐप इनकी पहचानत न बनी। का इरादा बता हर? कुछ दिन में पागल कर देबू हमके बाना? आइसक्रीम खाई, दिमाग ठंडा हो जाई। देखा, हमार दिमाग बिल्कुल ठंडा ही बा। समझ रहल बानी। So, how's your date? मतलब तोहके कैसे पता? आईलाइनर लगावे में तामझाम करत रहलो, तबे समझ गइल रानी। फैल गइल बा का? सुनो, ज्यादा डिटेक्टिव बनने की कोशिश मत करा। हाँ? कैसन होके के रहे, जैसन होखेला वैसने। आप कुछ ज्यादा ही झूठ बोले नी। ज्यादा शानी मत बना। हाँ, माइंड योर ओन बिजनेस। ज्यादा देर रोवे से मेकअप स्मार्ट हो जाला। ई समझे खातिर चालाकी ना, कॉमन सेंस चाहिए। गेमिंग सेंस। आइसक्रीम खा। अच्छा ही बनल बा ना? उतना अच्छा ना बनल, घर जैसा ना भइल। घर तना होम स्टे समझ के खा ला। इतना खराब खाना रहा तो होम स्टे भी बंद हो जात। तो हर जनरेशन के इहे प्रॉब्लम बा। तू
तू कबो ग्रेटफुल ना हो खेला, हर चीज में कंप्लेन करत रहेला। और आप लोगन के जनरेशन के प्रॉब्लम ई बा मौसी कि आप लोग हर वक्त हर चीज डिनाई कर जाता नहीं। दीदी सही कली, तू शैतान लेके बाड़ू, हर बात पे जबान लड़ा के खुद के कूल समझेलू ना। सही बात बोले से सबके खराब लागेला ना। आप हमरा कह सकत रहनी आपके स्टीम राइस ना बनावे आवेला, बस हो जा। हम इतना मेहनत करके बनेनी, माँ बचपन में ठीक कहत रहली, जे ज्यादा करेला उहे भुगतेला। आज समझ आइलू बात। मौसी आप फेवर ना कर रहल बानी, आप ऐसे बोलता नहीं जैसे चैरिटी कर रहल बानी। फाइन, आई एम सॉरी। आप हमार माँ नहीं खी और होके की जरूरत भी नहीं खे, बस दोस्त बन के रहा। अरे बाप रे बुड्ढी माए हमार। अच्छा ठीक बा, तू इधर आवा, दोस्त बानी ना। अब ई चावल हम तहरा खिलाई, चला खा ला अभी। इतना बुरा नहीं कि इतना बुरा ना, इतना बुरा भी ना। समय के साथ साथ हमके समझ आ रहल बा कि हम तहरे जैसन कबो ना बन पाई। बच गए तू। हमार जैसन बेवकूफ लोग ही जिंदगी में तकलीफ होवे से नींद के गोली खा के मरे के कोशिश करेले। काहे इतना अनप शनप सोच रहल बड़ू? तहरे जगह केहू और होखत त ऐसने करत। हम भी ना संभाल पा रहल बानी, पागल हो जा रहल बानी। मैंने खातिर हम का ही कर पाई नहीं बोला। ओ तो ये देख के बड़ होई कि ओकर माँ एगो फेलियर बाड़ी। एकदम ना, पहले ठीक हो जा, ये सब मत सोचा। दीदी खाना खा ले, बहुत देर हो गई बा, दवाई भी तो लेबे के बा। ना खाई, खाना लेके जा। काहे ना खाइबू? इतना टेस्टी खाना ल खा ला, खा ला। ना खाई कहनी ना, हम का करबू तू? और का कर सके नहीं, खिला दे। चला घुमा इधर। ला आ मुंह खोला। हाँ गुड गर्ल। अब तनी खोल के बताई हमरा के, आखिर प्रॉब्लम कहाँ पर बा? या तो जल रहल बा या पिघल रहल बा। बिल्कुल हमार मैरिड लाइफ के ही जैसन, या तो जल रहल बा या फिर पिघल रहल बा। शायद ये थोड़ा अजीब लगे सुने में, पर ये हमरा खातिर बहुत बड़ा चैलेंज बा। अरे कुछ हो ना, ये कोनो प्रॉब्लम ही नहीं खे। तेरा पता बा, ये जे आदमी बा ना, एक बार रोटी बनावे खातिर कहनी हमरे गलती रहे। ऐसा को अजीबो गरीब देश के नक्शा बना देले, जौन देश के कोनो नामो निशानी नहीं खे। अरे ऐसा मत बोला, हम कितना मेहनत से बेल बेल के। चुप करा। बेल बेल के कुछो काम ना आवेला। हमार रोटी देख ले बाड़ा कबो, पूरा गोल लगे लगे कंपास से बनाइल होके। हाँ। हम माँ के बता सकत रहनी, लेकिन ई हो कि हमके बहुत ताना मारी और बाकी मौसी लोग के फोन करके सब हमरा पे हंसी। यही से सुना, माँ मौसी बस ऐसे ही बोलत रहेली, ओकर चिंता मत करा। हम तो बानी ही ना, हम तरह के ट्रेन करब, फिर तू देखिया का हो खेला। तू सिर्फ फोन करके ना बात कर लिया, ठीक बा? थैंक यू सो मच। विष्णु भैया, आप अपना शरीर के सीरियसली ली और जंक फूड खायल बंद कर दी ना तो प्रॉब्लम होगी। तारा से हमें को बात कर रहल बानी, और ये कब्बो मत सोची हा कि तारा से ना होई। जरूर होई, आज ना तक कल होई, बाकी होई। पता बा, कुकिंग भी ना एगो आर्ट बा, वो भी एगो डिजाइन बा, स्वाद और सुगंध के डिजाइन। का बात बा? का भइल? पापा ऐसे काहे बदल गए? रिसेंटली तहार बात भइल पापा से? बॉम्बे जाए के बाद वैसे भी वो फोन कम करत रहले, बिजी रहत रहले यही से, और ये आंटी के साथ मिले के बाद और भी कम कर देले। अगर पापा के इतना मिस करत बाड़ू तो फोन काहे ना करत बाड़ू? काहे कि हम वो इंसान के मिस ना करेनी, हम अपन पापा के मिस करेनी। पता बा, जब हमार पापा गुजर गईले, मतलब तहार नाना, तब माँ बहुत वीक पड़ गई रहनी, बिल्कुल टूट चुकल रहनी। पता बा हमके तब के संभल रहे? के? तहार माँ। इतना स्ट्रॉन्ग हम केहू के ना देखनी हा।
स्कूल में जब सब चिढ़ावेले तो गुस्सा काहे करत बाड़ू? सब हमरा के अलग नजर से देखेले, हम स्टैंड आउट ना करे चाहेनी। कितना अजीब बात है ना, बचपन में स्टैंड आउट करे से गुस्सा आवेला और बड़ा हो जाए के बाद स्टैंड आउट ना करे से लागेला लाइफ में कुछ कर ही ना पैनी, ऑर्डिनरी, यूजलेस। वो लोग सच्चे कहेले, सचो में I'm a लूजर। जेकरा पास ऐसा माँ मौसी और नानी बिया उ लूजर। देखिए तू हमेशा स्टैंड आउट करबू, काहे पता बा? काहे कि तू स्पेशल बाड़ू। जे केहू भी आज तहरा पे हंस रहल बा 10 साल बाद उहे तहरा से जली। लिख ला। चल अब जल्दी से कोई अच्छा पेंटिंग बना के दिखावा। तितली तो अच्छे से जान लू कि यहाँ प्यार के बगैर काम ना मिलेला। तारा पास हर बात के एक्सक्यूज रेडी रहेला। पार्टी के बारे में तो हमके भी बता सकत रहला या फिर हमके साथ मिले के जाइता तो अनुकूल दिखता बा ना। देखा तू गलत समझता रू। हम जकरा साथे पार्टी करत रानी ओमे से तू केहू के भी ना जाने लू। तू बोर हो जेतू यही से तोरा के ना बताऊनी। काहे एक के तो पहचाना तानी, सुबह जेकरा से मिले रहनी तहार रिया ना। सॉरी का ना, हम मतलब समझनी ना। तू कैसे? ओ अंगूठी ना बिल्कुल साफ दिख रहल बा फोटो में। तू हमार रिंग भी। तू का बड़ू तितली, कोनो जासूस? धोखेबाज से इश्क लड़ैनी, जासूस तो होके के ही रहे ना। हम एगो सिंपल चीज ना समझ रहल बानी कि अगर तोहरा के पार्टी करे के मन नहीं खे तो मत करा प्लीज। हमार करे से तोहरा के का, और तू का हमार माँ लगे लू का? जौन हर पल कहाँ जाता नहीं, कैसे मिलता नहीं, सब तोहरा के बतावे के पड़ी। ये सब हम तो तोहरा से कबो ना पूछनी। तो के तक कोनो फिकर ही नहीं खेदी। अभी विक्टिम कार्ड प्ले करल बंद करा प्लीज। स्पेस ई वर्ड कबो सुन ले बड़ू? SPACE मतलब जानता रू ना? अगर ना जानता रू तो जान ला, काहे कि हमरा के ना तितली थोड़ा स्पेस चाहिए। हम तो सिर्फ तहार प्रायोरिटी बने चाहत रहनी। Was that too much? प्लीज नौटंकी मत करा, बहुत रात हो गई बा, जाके सो जा। और सुना, अगर नानी ही बने के बना तो अपना दीदी की बेटी के बना, हमार मत बना। हम पीले बानी कुछ बोल दे तो दिक्कत हो जाई। अगर तू सोचा तारू कि रो के हमरा के गिल्टी फील करेबो तो ऐसे ना होके वाला बा। काहे पता बा? सच बताओ तनी, बोलल ना चाहत रहनी लेकिन कुछ दिन से ऐसा लगा था कि तोहरा बिना हमरा के ज्यादा अच्छा लगा था। ऐसे लगा था कि हमने के रिलेशनशिप के बारे में कम से कम एक बार फिर से सोचे के चाहिए। ठीक बा, रखा तनी, गुड नाइट। मासी, तू इतना सारा पॉपकॉर्न बनाए काहे गेलो? अगर तारा भूख लगल रहे तो हमके बोलतू ना। ये लड़की भी ना, अरे पता नहीं के का मूवी डेट के मतलब हो खेला पॉपकॉर्न। मूवी डेट? हाँ, आज आप और हम सिनेमा देखा। कौन खुशी में भाई? कल हमार मीटिंग बा और तार स्कूल भी। जब आप समर वेकेशन में हमनी के घर आवत रानी तब हमनी दोनों रणबीर कपूर के मूवी देखत रानी। हम बॉलीवुड ना देखता नहीं। अच्छा, मूड ऑफ होवे से तो हर स्पॉटिफाई प्लेलिस्ट में बॉलीवुड सॉन्ग भरल रहेला। तू हमार फोन चेक केलू? बदमाश लड़की, CID गिरी बंद करबू? दोस्तन के खराब मूड समझे खातिर CID के जरूरत ना पड़ेला। चलो सिनेमा देखल जाओ, मूड ठीक हो जाई। हमके काम बा, चलो ना। अरे हमके काम बा। उफ, अच्छा रुक, हमके पॉपकॉर्न लिया दा। ये लड़की भी ना, चल हरी आप।
का चलता? होमवर्क ना करेली, पंचुअल लिखी, यहाँ तक कि लेट से आवेली और इन्हें वेपन्स लेके बाकी बच्चे के थ्रेट करेली। उतापन आग से देखतिया ना। मदरहुड सबके खातिर नहीं खे, सब जिम्मेदारी भी ना ले सकेले। वो और भी एडमेंट होत जात बिया। हम तो कोशिश कर रहल बानी। कोशिश केला से कुछ ना होके वाला बा मिस लहरी। आप ओकरा के न संभाल पावतनी, दैट्स अ फैक्ट। मतलब आप का कहे चाहते नहीं हो हमरे साथ रह के और भी बिगड़त जा रहल बिया? एक्चुअली आप तो तनी सा रेवल टाइप के बानी ना, और ई तरह के इन्फ्लुएंस बच्चा के ऊपर तनी निगेटिव काम करेला। इतना लड़ाई करती या पहले का ही ना बताइनी? अरे ना रे, मीनी बहुत शांत लड़की बिया। हो सके लोकर अंदर के गुस्सा ऐसे ही निकलता। तोरा याद बा जब तोर पापा गुजर गेल रहले तो तू ऐसे ही करत रहलू, सेम मिनी की तरह। कहे कि तू हर वक्त गुस्सा में रहत रहलू। मिनी बिल्कुल अपन मौसी पर गेल बिया। माँ हमसे और ना हो पा रहल बा। एक बात भइल, जब तोहर दीदी तोरा के 12 साल की उम्र से पाल सकेली तो तू हु कर लेबू। ऊ तक कर ही ले, और अगर कोनो गलती हो गई तो सारा बिल हमरे पे फटी। आहा, एक बच्चा के परवरिश खातिर ना कोई फिक्स रूल ना होखेला, समझ गेलू? का सही बा का गलत बा, इंसान खुद गलती करेला फिर खुद ही सुधार लेवेला। तू हु कर लेबू। ठीक बा, टाइम से खा लिया। ठीक बा, रखा तानी। तितली, हम तोहरा के एक बात पर्सनली कहे चाहे नहीं। आई रियली एडमायर योर वर्क। हम जब तोहर उम्र के रहनी तब हम भी तोहरा तरह जीती रहनी। हमरा भी पसंद ना रहे कि वो हमरा के बॉसिंग अराउंड करे। सर एक्चुअली सब फेसबुक पोस्ट पे अच्छा लगेला, पर ई काम हमार सीवी खातिर बहुत इम्पोर्टेंट बा। आई नो, बट आई एम रियली सॉरी। तोहरा के भी हमने की जरूरत नहीं खे और हमने के भी तोहार। देखा, जबरदस्ती टॉक्सिक रिलेशनशिप में रहे के कोनो मतलब नहीं खे, राइट? सो थैंक यू। सर, इफ यू काइंडली लिसन। हेलो, लेट्स लॉक अनदर डिजाइनर। शिट, दिन ही खराब बा। व्हाट हैपेंड? डोंट यू थिंक हमनी लोग लूप में चलता नहीं? आगे बोला। ऐसने कल रिया से बात होकत रहे, जो अक्सर होखेला, बात करे से कुछ प्रोस्पेक्टिव सामने आवेला। ई हमनी के हर रोज के झगड़ा, हर हफ्ता ब्लॉक अनब्लॉक, गुस्सा में एक सर्टेन वे में जैसे तू रिएक्ट करेलू, ई सब अब हमरा से ना हो रहल बा। बात करके सोल्यूशन निकालल जाए। दरअसल एक्टर बने खातिर बैगेज छोड़े के पड़ेला। बैगेज? देखा, तू तो समझबे करेलू कि हमने के लाइन में कितना स्ट्रगल होखेला। तू समझे की कोशिश करा हम एक साथ कितना चीज के लेके स्ट्रगल करी। तो के हमनी के रिलेशनशिप स्ट्रगल लागेला? ना, हम ही ना बोलल चाहत रहनी। हमने डेफिनेटली एंजॉय करत रहनी। हमने के कुछ अच्छा याद बा। वी हैड सम गुड टाइम, बट और हम पागल की तरह सोचत रहनी कि तू एकरा लेके सीरियस बड़ा। हाँ, सीरियस बानी, पर अपना एक्टिंग के लेके। और रिलेशनशिप इज सपोज टू फील नाइस ना। हमरा के सफोकेटेड लागत, हमार दम घुटता, लागत हम कहीं अटक गइल बानी। तारा खातिर रिलेशनशिप, हमनी के प्यार, सब रेड फ्लैग बाबा ना। और का? हाँ, उहे तो सिनेमा के सर्कल की तरह ई सब हमनी के निकल रहल बा। तोरा के नहीं लागत ऐसन? देखा, एक्सपेक्टेशन बढ़ल मतलब ई सब खत्म। तू रिया के डेट करे चाहत बड़ा ना? हाँ, अब आई मीन अब भाई ऐसा कुछ नहीं खे। और ऊपर से हमार सीरीज के सीजन 2 आ रहल बा, तब वही में बिजी बनी। देखा ना दीप, तू अभी भी हमार हर एक्सपेक्टेशन के कितना अच्छा से फुलफिल करे जात बड़ा। ना तितली, वो अगर तू चाहता हमनी बात कर सकी नहीं एज अ फ्रेंड। टेंशन मत ला, आज हम ना फे कभी तारा पे। यू आर नॉट वर्थ इट। अपन ख्याल रखिया तू। तितली,
आजा। ये सब कहाँ से निकल लू तू? आपके वार्डरोब से बोर होत रहनी तो सोच रही फोटो शूट कर ली। तहार हिम्मत कैसे भेल हमरा से बिना पूछले हमार वार्डरोब के हाथ लगाए के? अब चिल्ला कह रहल बानी, हम सोचने की वापस सब जगह पर रख दे। तो के का लगता तू जे मर्जी करत रहबो और लोग ओकरा क्यूट क्यूट कह के माफ कर दी है? मौसी आई एम सॉरी, हम तो बस फोटो ही खींचत रहनी, बस और कुछ तहरा ना। खातिर टैंट्रम थ्रो करल कूल बा, तहरा खातिर जबान लड़ावल कूल बा, तहरा खातिर जे मर्जी करल कूल बा ना? ठीक बा, वापस रख दे तानी। तो के पता बा तू जब से हमार जिंदगी में आयल बाड़ू हमार जिंदगी नर्क बन गइल बा। हमके कितना ताना सुने के पड़ रहल बा, हमसे ना हो रहल बा। मौसी धीरे बात करी, आप ऐसे बात ना कर सकेनी। आप हमर माँ नहीं तहरा की। जैसन बेटी के माँ बने भी ना चाहता नहीं हम। काहे कि आप हमार तक आप केहू की भी परवाह ना करेनी और आप बस दिखावे चाहेनी कि आप कितना सेंसिटिव बानी। बहन की बेटी के संभाल रहल बानी, लोगन के ये दिखा रहल बानी ना आप हमार सेवियर बानी। आप ना रहती तो हम मर जाती। तू निकला हमारे घर से। चला निकला, चला। कहाँ बाड़ू मिनी? मिनी, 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 आई एम सॉरी, हमारा वो मतलब ना रहे। कहाँ बढ़ू तू? Shit. इतना बगैलू हमके घुटना दुख रहल बा। घर चला अभी। ये हमार घर बा। वो भी तहार घर बा। चला ना प्लीज। आई एम सो सॉरी। चला ना प्लीज। गुस्सा करे के हक तो बस बड़ा लोग के होखेला है ना मौसी। हमके पता बा कि हम बहुत सारा चीज में फेलियर बानी, पर वादा कर रहल बानी तो के फेल ना करे दे। आई प्रॉमिस। माँ, पापा, नानी, आप लोग समझेनी कि हम बहुत बुरा बच्ची बानी। बाकी हम काहे केहू के बात ना सुनेनी, इस समझे के कोशिश ना कैलू। काहे कि हमार बात सुने वाला केहू बाही ना और कबो हुई भी ना। हमार बात भी सुने खातिर केहू नहीं खे और कबो रहे भी ना। पर हम वादा कर रहल बानी तहार हर बात सुनब। प्रॉमिस। आई एम सॉरी। घर चलल जा। डिनर में का बा? कढ़ी चावल। चला। ए बार ठीक ठाक बनल कढ़ी चावल। अच्छा। हाँ। हम तो ऐसे ही पतला बानी। ये डाइटिंग वर्कआउट हमसे ना होगी। टास्क समझे से बिल्कुल ना हुई। का मतलब बता? हम देख ले बानी कि आप फोन के लिस्ट में लिख के रखे लो, रिमेम्बर टू वर्कआउट। होमवर्क समझे से तो वैसे भी ना होके वाला। सुना, हम तारा तरफ बिल्कुल भी ना रहनी स्कूल में। हाँ, बहुत स्टूडियस रहनी स्कूल में। होके से का फायदा? आप हमारे मैथ के होमवर्क की भी गड़बड़ कर देनी। गड़बड़ कर देनी? एक्चुअली कहा ना, मैथ्स ऐसा सब्जेक्ट बा कि ना करे से भूल जाला। आउट ऑफ टच। आज से हम आपके ट्रेनर। हमके तंग करल बहुत अच्छा लागेला ना। आवा वर्कआउट करा हमरे साथ। आवा तू इधर आवा। आवा आवा आवा।
तार फादर्स डे वाला पोस्ट ना बहुत कूल रहे। अंकल के सुपर हीरो के साथ कंपेयर कैले, पर वो आइडिया बहुत अच्छा रहा। थैंक्स। पापा के हम अपन पॉकेट मनी से वॉलेट गिफ्ट करनी है। वाओ, फादर्स डे में थोड़ा रिश्वत तो चलेला ही। सब लोग का तोरा और हमरा तरह लक्की बाड़े का। कबो कबो केहू के मम्मी के बिया पापा के बाड़े इहे समझ ना आवेला। बेचारी कितना तकलीफ में बिया। मम्मी पापा कोई भाव न देवेला। मौसी तो देतिया ना, उहे काफी बा। बाय। सस्पेंड हो जाए बे से कुछ ना करनी, ना तो दोनों के मुंह तोड़ देती। अगर उ लोग तहरा बुली करिए तो तू भी उनके जैसन बन जेबू, फिर तहरा और ओकरा में का फर्क रही? ज्ञान मत दा मौसी, टिट फॉर टैट होखेला। तो तू लोग के इतना इम्पोर्टेंस दे ही काहे रहल बड़ू? तो हम का करी? उ लोग स्कूल में कितना फेमस बाड़ी, इंस्टाग्राम में कितना फॉलोअर्स बा पता बा? तू उनके जैसन फेक होके चाहेलू? जेन्युइन होके से कुछ ना होखेला, और केहू दोस्त ना बने चाहेला, केहू हमरा क्रश भी ना मानेला। इरिटेटिंग। तहर मौसी के बिया पहले ऊ तो देखा, पहले खुद के इम्पोर्टेंस दा। मतलब हम अपना आप के टेक्स्ट कर दी? मतलब पहले खुद के आपन बनावा। बैड इते बेकार टाइम पास बा, बुक्स में भी लिखल रहेला। का कर रहल बाड़ू? क्या बुक कर रहल बानी? मतलब तो के ना एगो मेकओवर के जरूरत बा, खाली कपड़ा के ना, इधर के भी। चलो अब। आलू के बाद इच्छा ही है, मिर्च के साथ घिसल चाहे, ई पागल के परी कथा बा, दोस्त जैसन हाथ मिलावा, मन गावता गावता गावता, मन गावता गावता गावता, मन गावता गावता गावता, मन गावता गावता गावता। रंग मसाले डा कट कट हमरवा घर मेल कर देबा, दोस्त कोनो उमर के मिल सकेले रवा पता बा। ब्राउनी खाए से सब ठीक हो जाला। थैंक यू। कल स्कूल बाना, जा तू सूझ जा। और ओकर बाद आप रात भर सीलिंग के देख के ओवरथिंक करत रहब है ना? बहुत गुस्सा आ रहल बा, पता बा, मन करल बा सब कुछ तोड़ दी। जब पहले पूछत रहनी रिया के बारे में, ना वो तो सिर्फ दोस्त बिया, फालतू शक कर रहल बाड़ू, तभी हमके समझ जाके चाहत रहे। देखा ऐसा न होखेला, जेकरा आप प्यार करेनी वो रेड फ्लैग दिखाए तो आप व्हाइट फ्लैग दिखाए, माने शांति के प्रति। अरे वो हीरोइन बिया। वो सब छोड़ा ना, दीप जैसे लूजर आपके डिजर्व ना करेला। ना, बात एक्चुअली वो नहीं है, हमके जनरली केहू पसंद ना आवेला, और एक बार पसंद आ जाए तो लागत है कि सारा प्रॉपर्टी ओकरे नाम कर दी। दीप के मामला में ये है भाई, चाहे जितना भी झगड़ा लड़ाई होखत रहे, लागत रहे ही इज द वन। अब चाहे जहाँ भी जाए, उहे सेम कैफे गईनी या गाना सुननी, काम के बीच असाइनमेंट के बीच ओकरे याद आवेला, और तब लागत है स्टॉक करे वो लड़की के कौन से गाना सुना रहल बा, हमार पसंदीदा जगह पे ले जा रहल बा कि ना, हमार पसंद के खाना खिला रहल बा कि ना। ये प्यार चीज़ी बा, इतना टॉक्सिक। सॉरी बाबू, इतना बोर कहीं नहीं। मौसी सुना, हम एजे बानी, कहीं ना जा रहल बानी, अगर आपके गुस्सा होके के बात होला। ब्राउनी बहुत अच्छा बनल बा, तहार भी खा ली? आज खा ली, बाकी एकर बदले हमके डबल ट्रीट देवे के पड़ी। बेटर लग रहा है बना। पता बा जब हम छोट रहनी, स्माइल, हम बहुत एडवेंचरस लाइफ जिए चाहत रहनी, चादर पार के शंकर की तरह, रॉबिन्सन क्रूसो की तरह, बहुत सारा देश जाइब घूमब, या फिर नासा जाइब, ताकि चांद पे जा सकी। सेम पिंच ब्रो, हमहू ये सोचा तानी। साइंस पे थोड़ा ध्यान दियल कर। उफ मौसी। सुना, हमनी के मिडिल क्लास फैमिली बा, चांद पे जाए तो भूल जा, छत पे जाए खातिर भी 3-4 इंटरव्यू देवे के पड़ी, तो ऑप्शन का बा? टेलीस्कोप। देखे के बा?
रुका, थोड़ा मैला हो गया बा, बट इट स्टिल वर्क्स। इधर आवा, एकरा में से देखा, देख। बाय बाय मौसी। एक्सक्यूज मी, है नहीं आई? हाँ, आप तो तोनिमा के बहन है ना? हाँ, और आपकी बनी? हमने के बच्ची मिनी के साथ पढ़ेली। वैसे तोनिमा भी कैसन बिया? रिकवर कर रहे बानी फास्ट, थोड़ा टाइम लगी। कितना बुरा बात बा बोला। तो हर जीजा जी ना बहुत शैतान बाड़े। और इतना छोट बच्ची के साथ पता नहीं सब का होता, भगवान जाने। मिनी एक्चुअली काफी अच्छा कोप कर रहल बिया। हमनी ना सब जाने नी। दिन ब दिन मिनी बहुत बदतमीज हो जा रहल बाड़ी। सब टीचर्स ओकरा बारे में बोले ले। होखबे न करी। वैसे भी ओकरा अब देखे वाला बाही के ना। मिनी आजकल हमरे साथ रह रहल बिया। पता बा, बाकी माँ के ममता कुछ अलग ही होखेला। और तोर जी लाइफस्टाइल बा, तू कैसे ओकरा संभाल पेबू, कैसे सब कर पेबू? और तोर एक दिन के होके नोच के खून निकाल दे ले रहली। का हाल हो गइल बा। हाँ, बहुत बुरा कंडीशन बा। इतना छोटा बच्चा की वजह से अगर चुगली हो रहल बा तो समझ सके। सुने में खराब लागत होई, लेकिन हमनी ओकरा खातिर अच्छा सोचे नी। देखा, तोर ओकरा में कोई दोष नहीं खे। वैसे का बा, तोर जो फैमिली बा ना, पूरा पॉइजनस हो गइल बा। जहर ता चारों ओर फैल गइल बा। समझ आ रहल बा हमके। तू तो बात के समझते नहीं खो। देखा, माँ और मौसी दोनों में फर्क होला। देखी, वैसे प्यार तो बाजार में बिके वाला चीज नहीं कि आप तराजू में तोल के बोली कि माँ ज्यादा प्यार करेली या मौसी। यही से हमारा और मिनी के बारे में हमने खुद सोच ले। आप दोनों इतना तकलीफ मत ली, ठीक बा? बहुत बहुत शुक्रिया। ये थोड़ा डीप कर दिया। ठीक बा, जाए। कुछ तो लोग कहबे करिए, काहे कि लोगन के कामे बा गॉसिप करल। देखा, हमके ये सारा चीज इफेक्ट करेला। वैसे ही हम टेंशन में रहे नहीं कि मिनी कब का कर दे और दोष हमरा पे आ जाए। मिनी के तो प्रोजेक्ट मत समझा। ओकरा लगी के और से का कहबू तू? वो कोई असाइनमेंट पढ़ी का? वैसे ही घर वाला हमके पसंद ना करेले। सोचेले हम बनी खुदगर्ज, सेल्फिश। कजन के शादी में हम फ्री में स्टाइलिंग ना करनी तो बाकी कजन हमके ग्रुप से ही निकाल देनी। और ओकरा बाद फैमिली फंक्शन में वो फेक स्माइल हमरा से ना होगी। यही चलते तू ओकरा लेके ये साबित करे के चाहता रू कि दे डोंट मैटर। सोसाइटी सिंगल मदर्स के लेके बहुत कुछ कहेला, और तू तो सिंगल मौसी बाड़ू। सिंगल मौसी, नाइस वर्ड। देखा, मेरी बहुत लकी बिया। हमरा अगर तोरा जैसन मौसी रही ता हम तो फ्रेंड के सामने फ्रॉन्ट करती। बस हो गई वैलिडेशन इंस्टेड ऑफ कॉफी। अरे बाय। हाय, व्हाट्स अप? यूनिक कुछ नहीं के हमरा पास। काहे का बा पार्टी? ई अच्छा बा पहिला। ई बोरिंग बाई ना चली। हमरा पास तो सब कुछ आउटडेटेड ही बा। इतना सैड काहे हो रहल बाड़ू? ओकेजन का बा? सब लोग उंगली दिखा के चलिए, हम क्लाउन की तरह लागब। ठीक। सब लोग मतलब के? स्कूल के फैशन शो में पता न काहे हम अपन नाम डलवा देनी। स्कूल फैशन शो? अच्छा बात बा। हम जब छोट रहनी हमके भी फैशन शो करे के बहुत मन रहे, पर प्रिंसिपल हमके बहुत डटनी। बाकी मौसी हम का पहना बुआ? अरे विल फिगर इट आउट। ओ दिन वहाँ सुमंत भी आई। सुमन? मतलब ऊ लइका जेकरा से तू स्कूल के बाहर मिल लू? स्कूल के बैंड में गावेला ऐसे बहुत सारा फैन बा। हमार तो कोनो चांस से नहीं खे। ऊ हॉलीवुड के नहीं खे, इतना मत सोचा। रैन गॉसलिंग के तो पता ही नहीं कि हम दुनिया में एग्जिस्ट भी करेनी। बाकी एकरा की पता बा। मौसी हम कहाँ पहना? अरे अभी तक हम मरले ना बनी, इतना टेंशन काहे ले रहल बड़ू? हम खुद के प्यारी भांजी के फैशन शो खातिर प्रिपेयर करब, समझ लो सब हो जाए। ई तोहारी घर बा, ठीक बा? जौन मर्जी आए खा। हाँ। शर्मैया मत। ये लाता रहा खातिर लेग पीस। आज के दिन में तू पी के आइल बाड़ा, एकदम शर्म नहीं खे।
का करी वो लोग जबरदस्ती पिला देनी था। ऐसन का लगा तो जैसे तुहार उम्र 5 साल होके, जैसे तुहार दोस्त लोग आके दे देले और तू दूध की बोतल की तरह पी लेला। ये बात बना ऐसा थोड़ी हो गिला। हम बोल रहल बानी कि 1 साल, बस 1 साल, फिर जीवन में कब्बो भी ना छुआ, सिर्फ लस्सी पिया। सुना, तरह तहर मरल बाप के कसम बा। ओके ठीक बना, याद रखिए। आप दोनों के झगड़ा रिकॉर्ड करी तो YouTube पे वायरल हो जाई। हाँ वायरल हो जाई। हम का कले बानी? हम सोचत रहनी कि तितली आइल बाड़ी, हाँ, तो हम रोनू के साथ थोड़ा इंट्रोडक्शन। तितली, इबा रोनू हमार कजिन ब्रदर। तितली हमार भाई ना अब्रॉड में रह के पढ़त रहे और अभी वहाँ पढ़ाई खत्म करके यहाँ आके बिजनेस शुरू कैले बा। और रोनू जानेला तितली जितना देखे में सुंदर बाड़ी ना उतना ही टैलेंट बा में। ये डिजाइनर भी बाड़ी। और तोरा पता बा हमार भाई ना वो फेसबुक पर ऐसे का सब लिख के अरे बोला ना। एगो डिजिटल मार्केटिंग के स्टार्टअप बा। वो अभी इहे रहेला। इहे पासी के गली में एगो छोट सा फ्लैट खरीद ले बा। पता बा? तो तू इंस्टाग्राम में रीच कैसे बढ़ावेले हमरा के टिप्स दे दी हा। चुप तू करके काहे बात कर रहल बड़ो? ओकरा ऐसे आप कहे के जरूरत नहीं खे। तेरा पता बा तितली, हमार माँ ना एकदम पागल लोग के जैसन हमार सिर खा रहल बाड़ी। कहे कि अब हमार भाई के भी उम्र हो गइल बा ना शादी के, तो रोज बोलेली कि लड़की ढूंढो ओकरा खातिर। पुराना ख्यालात के बाड़ी ना ऐसे समझे ही ना चाहेली। आजकल तो लड़का लड़की खुद से ही बातचीत करेले, पसंद करेले, ओकर बाद शादी के बारे में सोचेले। ओ यही से आज इनविटेशन आयल। कोनो बात ना, हमरा फ्री में बिरयानी मिल रहल बा। बेसन के लड्डू हम लाइल बाजी। अरे ना ऐसा कोनो बात नहीं के, प्लीज डोंट माइंड। ना अच्छा भइल आपसे मिलनी। एक्चुअली हम भी खुद के एगो लेबल खोले चाहतानी, तब शायद आपके जरूरत पड़े। श्योर, एनी टाइम। का बात बा? का भइल? मम्मी के याद आ रहल बा। दीदी के लेके कोनो फिक्र नहीं के हमके। शी इज अ फाइटर। तो के पता बा जब हम छोट रहनी ना, हॉस्पिटल में जब इंजेक्शन लेवे जात रहनी, चीख चीख के रोवे लग जात रहनी, पर दीदी ना डरत रहली। सब नर्स दीदी के ब्रेव गर्ल कहत रहली। बहुत गुस्सा आत रहे हमके। आप जोन भी बोला रोनू बहुत ही अच्छा बा। अभी कहाँ से आ गए? अनजान बने की कोशिश मत कर मौसी। इम्पॉसिबल। दीप हमके कुछ देना दे इतना ट्रस्ट इशू दे गए बा। हमरा खातिर कोनो और रिलेशन में जायल इम्पॉसिबल। और हम अकेले इतना शांति में बानी तो के अच्छा ना लग रहा। शादी खातिर ना बोल रहल बानी, बाकी घुमा के देख सकेलू। का बोलू? घुमा के देख? ई कौन से लैंग्वेज बा? मौसी एक्स की गोली मारा, बाजार में सीक्वल आ गइल बा रोनू दीप। अरे दादी माँ, अब सच में मार पड़ी बोल रहल बानी। हम सुन रहल बानी, ताहर माँ ना सुनी। बाद में बोली कि हम सिखाइले बानी। वो देखा लूजर आ रहल बिया। ई लड़की ई तो इडियट बिया। देखा कैसे आवती है। व्हाट्स अप लूजर? तेरा बारे में एगो खबर मिलल बा। सुमंत ओकर सब स्टेटस पे हर्ट बा, तभी हमके समझ जाए के चाहत रहे। तू लोगन के प्रॉब्लम का बा? स्टे अवे फ्रॉम सुमंत। अपन औकात में रहा। सुमंत तोहरे को फोटो भी लाइक न करेला। डर तो बहुत होखत होई ना। बेचारी के और मत चिढ़ावा। ओकरा जाने के चाहिए कि सुमंत के साथ रोशनी के पूरा रात बात होखेला। प्लीज लीव मी अलोन। हाँ, तू न जाके अपन मौसी के आंचल में छुपल रहा। ये जाने लो, मिनी फैशन शो में नाम दिली है। ओह अच्छा, तब तो बहुत ही मजा आई। तू जरूर है कुछ टाकी पहन पो, तो सुमंत और हम मिलके बहुत ही हंसा। सुमंत के लेके हमार मजाक मत उड़ावा। हमार लाइफ तोहनी जैसन बॉयज के साथ ना रिवॉल्व हो खेला। तो केकरा पे रिवॉल्व करेला? तहर तो रिजल्ट भी अच्छा ना आवेला, लइकन के अटेंशन भी ना मिलेला। शट अप। छोड़ो छोड़ो I'm sorry, हम सोच लेना रहनी कि इतना समझाए के बाद भी मिनी पेरेंट्स फ्यूरियस हो चुकल बाड़े। सबके कैसे मार लिया। मिनी के भी इंजरी भयल बा। देखी
आप ओकरा के डिफेंड मत करी। आई एम सॉरी टू यूज दिस लैंग्वेज, लेकिन वो एगो कहावत बाना कि बच्चा लाड प्यार से बिगड़ जाला और आप उहे करत आनी। मैडम हम कोशिश कर रहल बानी। आपके खातिर शायद ही बेबी सिटिंग होखी, जस्ट अ हॉबी, लेकिन सफर वो बच्ची करतिया। हम वादा करतानी ऐसन फिर से ना होखी। वैसे भी ओकर लास्ट वार्निंग बा, अगला बार हम ओकरा इंडेफिनेटली सस्पेंड कर देब। अब प्लीज ई बार माफ कर दी। रेस्ट हम वादा देखी, करतानी। उ सब छोड़ी, आप हमर एडवाइस मानी, बच्ची के घर वापस भेज दी। एकरा से आप भी अच्छे से रहब और ओकर बदतमीजी भी कम हो जाई। हाँ के हम बानी मीनाक्षी, मेघा के माँ। प्रिंसिपल मैम से ना तोहार नंबर मिलल बा। ओ अच्छा अच्छा, वैसे हम मिनी के बहुत डांटनी, वो ठीक भी आना भी। हाँ ठीक बाड़ी, दवाई खिला देनी और मरहम भी लगा देनी, वो ठीक हो जाए। बाकी सॉरी हमरा के बोले के चाहिए, हम सब बात सुन ले रहनी। हमार बेटी मिनी के काका बोल ले रहली। मिनी की जगह अगर हम रहती तो हमहू वही करती। एक्चुअली हम सोच लेना रहनी कि मिनी इतना वायलेंट हो जाई। हमू ना सोचनी कबो, इतना सालन में इतना कुछ सिखावे के बाद हमार बेटी ऐसे बोली करी के हो के। देखी मिनी के भी गलती बाबा ना। आप प्लीज ओकरा के मत डांटी। ओ लड़की ए उम्र में कैसे ये सब चीज से लड़ रहल बाड़ी। ओकर क्लास के बच्चा लोग के ओकरा से ये सब सीखे के चाहिए। थैंक यू। एगो बात कही, आपके सैल्यूट बा। आपके जैसन अगर केहू बहन होखे तो दीदी के कोनो टेंशन ही ना हुई। थैंक यू सो मच, मीन्स अ लॉट। थैंक यू। अपन ध्यान रखिए। हाँ आप अपन में। डिनर तू कैलू ना, एक्टिंग तू अब भी ना कर सकेलू। ला ला डांटे खातिर आयल बाड़ू ना। देख बात ना करल बेवकूफी बा, और जब तक तू बोल बोल के हमार भेजा खाना लेबू तब तक हमार काम ना होगी। मौसी भूल हो गई, अब कबो ना हुई। और अगर आज से हमके गुस्सा आई तो मने मन में मेडिटेशन कर ले, प्रॉमिस। देखा ऐसे, ब्रीद इन, ब्रीद आउट। ये हमके पहले सिखा दे तू। आज के बाद कबो हमके गुस्सा आए तो हम भी यही करब। हम देखनी आप रोनू के फॉलो कर रहल बाड़ू। कितना बेशरम बाड़ू तू। हमने लड़त रहनी और तू रोनो के स्टॉक करत रहलू। दोस्त बानी तो पता तो करे के ही पड़ी ना। बहुत भल, कल तार छुट्टी बा, का खाइबू बोला। हिल्सा फिश प्लीज मौसी प्लीज। फिर से अरे तू है जा। हाय हाय बाजार। हाँ, हिल्सा फिश फॉर मीनू। अरे सही तबा, एकर सीजन यह तबा, तब का बनैबू? सरसों फिश। एक्चुअली अगर हमरा से फ्राई हो गए तो हम खुद के अवार्ड दे दे। कहा कि मच्छी तो आज तक हम ना बनाईनी। अरे हाँ हाँ, वो दिन दीदी भी बतावत रहनी। हर वक्त उनके फोन करके डिस्टर्ब करल अच्छा ना लगेला। पर आपके दीदी के घर पे एगो नया शेफ आइल बा।
काला जीरा बा। ओह, एक्चुअली ये खाना बनावल ना प्यार मोहब्बत की तरह कॉम्प्लिकेटेड चीज बा। लेकिन अगर दोनों में ही रेसिपी अच्छा होके तो खाना टेस्टी बनेला। सुना, एक ही खाना रोज खाइबा ना तो अच्छा ना लगी, बोर हो जाइबा। बिल्कुल भी ना। अगर हमरा के रोज कढ़ी चावल मिले तो हमरा के बहुत पसंद बा। थैंक यू फॉर टुडे। तू आज ना होता तो बहुत दिक्कत हो जाता। अब छोड़ा वो सब। अब वो वाला डब्बा खोला ना। ये वाला आई एम सो सॉरी। अरे ना ना, कोनो बात नहीं है। अगर ये सब ना हुई तो दोस्ती कैसे टिक पाई? सुपर। संजीव कपूर से लेके सब बड़ा बड़ा शेफ सब पैदा हो जाइए। सादा मत चढ़ावा। का बात बा मौसी, आप और रानू अंकल एक साथ मिलके बनी नहीं तो और भी मजेदार हो गई। देखा, लड़का तो बहुत अच्छा बा, ये तो हमके माने के पड़ी। यहाँ ओकर नाम सुनत ही आप ब्लश कर शुरू कर देवे नी। हमकी चिढ़ाई के अलावा तोहरे पास और कोनो काम नहीं के? कांटा चुभ गई। काबिल, अरे कुछ हुआ? अरे केला। अरे केला का आप बंदर से छीन कर ले ले बानी का? इतना देर कर देने। एक मिनट रुक, अब हमार मैजिक देखा। ई केला थोड़ा सा ऐसे निकल ला, ठीक बना? हाँ ला, अभी निकल ला। चल गई। चल गई। केला अच्छा काम कैलस, चल गई। थैंक यू सो मच। सच में हम बहुत डरा गए रहनी। हम जब छोटा रहनी गला में हड्डी अटक गल रहे, हमके हॉस्पिटल ले जाके पड़ल रहे। यही से हमेशा याद रखी हा कि तोहार फ्लैट के नीचे के रहेली टुम्पा भाभी। थैंक यू आंटी। अभी तो कोनो तकलीफ नहीं खे ना बेटा? ए सुना, हमार मायका कहाँ बा पता बा तारा के? यहाँ पासे में फूल बागान। वहाँ पर हमके सब लोग का कहले तरह के पता बका? फूल बागान के फूलन देवी। और हमहू बोलत रहनी, अरे बंदर केला। असल में ई केला खाए में बहुत अच्छा बा। कुछ इंसान कबो ना बदले ले। हाय, तू इतना अच्छा भोजपुरी बोलेला पता ही ना रहल। ओ, हम थोड़ा बहुत भोजपुरी जाने नी, और तू ना बहुत फॉर्मल बारू प्लीज। हाँ, आज तोर हमारे स्कूल में मीटिंग रहे, पता बा। तरह के साल स्कूल के फेस्ट के रेफ होके गई रहे। स्कूल बैंड वोकलिस्ट, क्लास टॉपर। सो हम तो पूरा फालतू बानी। अरे ना ना, हमके बहुत डर लागेला। और तू तो इस सीआईडी के जैसन हमरा ऊपर डाटाबेस मेंटेन करे ना। हम तो बस ऐसे ही बस। अरे लेग पुलिंग करत रानी हम। और तू फेस्ट में पार्टिसिपेट करे तारू ना? हाँ, ए बार बैंड कंपटीशन ना हो रहल बा, ऐसे फैशन शो हो रहल बा। ओ समझनी। तोहार पहला फैशन शो? हाँ नहीं, हमार भी एक दोस्त बिया, पता बा? रोशनी। हे हाय सुमंत। दिस इज माई फ्रेंड रोशनी। मीट रितिका। ईबी फेस्ट में पार्टिसिपेट करे तारी। ओह हाय, हर फेस्ट यूजुअली हम ही जीतेनी, बाकी तू रनर अप होके खातिर ट्राई कर सकेलू। ऑल द बेस्ट, फिर मिलल जाई। चला चल बाय। तू ना बहुत लेट कर देलो, चल अब जल्दी चल। सॉरी। स्माइल। अरे बाबा, बस 2 दिन पहले उ लड़का से मिलने बाड़ू और ओकरा खाते रो रहल बाड़ू। तू ही ना समझबू। काहे ना समझब? सुमंत रोशनी के फ्रेंड बा बाबू। रोशनी भी उहे कहत रहली, पता बा हम पता लगैनी कि वो बस दोस्त बाड़ी, बाकी वो सुमंत के बहुत चाहेली। अगर उनकर सेटिंग हो गई तो हमार का हुई? छी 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 मिनी, तहार उम्र में हम सोचत रहनी कि साइंस में अच्छा नंबर कैसे मिली। हमार क्रश रहे टिनटिन, कार्टून कैरेक्टर टिनटिन। तहार लाइफ बोरिंग रहे कर मतलब ही ना कि हमार भी हो जाई। रोशनी के हर एक फोटो में 300-400 लाइक आवेला, ओकर आगे हम का बानी? अरे बाबा, होके तेरा 300-400 लाइक, तहार भी लाइक बढ़ जाई। फालतू कंसोलेशन मत दा। कंसोलेशन तो तू देबू। रोशनी के फैशन शो जब जीत के आईबू तब जाके हमके आइसक्रीम खिला दी है। स्माइल। चलो जल्दी खत्म कर आइसक्रीम। शूट बा। का भाई, शूट कैसन चल रहल बा? एकरा साथ ले जा, एगो फैशन शूट बा एकर।
देख के कुछ सीख जाए। अरे शूट के माहौल खराब चला वहाँ चलल जाओ। सोनचारी लास्ट मोमेंट पे बैकआउट कैले बा और मिस्टर रॉय एक अल्टरनेटिव मॉडल भेजले बा। केकरा स्टाइलिश के बिया ये सब का पहना रहल बाड़ू? हाँ हम बिल्कुल जूनियर आर्टिस्ट लागतानी। हाय हाय ओह अच्छा ये सब तहार गइल रहल बा। एक्चुअली मिस्टर रॉय के इहे लुक चाहत रहे। व्हाट रबिश, हम एकदम जूनियर आर्टिस्ट लागतानी ना। तेरा पता नहीं कि हम कितना एस्टैब्लिश्ड बानी, वेल नोन बानी। ऐसे कुछ पहना देबू का? ना मतलब हम समझ सकेनी तितली कि तू हमरा से बहुत गुस्सा बाड़ू, बट यू नो व्हाट, कीप इट प्रोफेशनल ओके? हम प्रोफेशनली ही बोल रहल बानी, प्लीज आज थोड़ा एडजस्ट कर ली। अगर केहू और रहत ना तो कब के हम शूट छोड़ के चल जाई थी। ट्रस्ट मी, तू जाना तड़ो हम के बानी, हम कौन फैमिली से बिलोंग करेनी जे तू हमरा के झोपड़पट्टी वाला कपड़ा पहना रहल बाड़ू। हम कहीं यहाँ मुजरा करे आयल बानी? ए का कर रहल बाड़ू तू? आपकी वीडियो बना रहल बानी। डिलीट करा ओकरा के। अगर ये वीडियो तार फैन क्लब के पास पहुंच गइल ना तो वो लोग भी समझ जाइए तू कितना क्लासलेस बाड़ू। झोपड़पट्टी का करत रहलू तू? हम मुंह तो ना तोड़नी, बाकी दिल करत रहे जौन भी होके थोड़ा सा दाम बढ़ाई बानी। पहले लागत रहे तरह ले जाए से डिजास्टर होगी, अब सोच रहल बानी ना ले जाती तो हो जात। तो फिर एक खुशी में एक दिन वाइन पिला दा। अरे बस वाइन चाहिए? तहर साइज कितना बा? इतना हो जा, ओकरा बाद जब यहाँ रहब तब ना हम तो बड़ होते ही यहाँ से भाग जाए, बाहर में पड़ब। चल जाइबू? हाँ, दत यहाँ पर के रही। I wanna go abroad। अब आपके का भइल? कौन से मूवी देखे चाहे लो? हमरा के नानी के साथ पुराना फिल्म देखे में बहुत ही अच्छा लागेला। हम तहर नानी बनी का? I'm a hot मौसी। चला आवा। ए सुना, सारी रात अपना साथे ओकरा पिक्चर मत दिखावल करा। माँ हम भी मैथ बुक के अंदर कॉमिक्स रख के पढ़त रहनी, स्कूल बंक करके सिनेमा जात रहनी। यही चलते तो ये हालत बा, अभी तक तोरा से कुछ न हो पाइल बा। माँ सुना, हम जब अपन ब्रांड के फर्स्ट स्टोर खोलब ना तो तहरे से ओपनिंग करवाई। तू ही जाके प्रेस के बोलबू ना कि हमनी बचपन से एकरा इंस्पायर करत रहनी बाना। मजाक बंद कर। अब बड़ हो गइल बाड़ू तू। ए सुना ना, अगर तोरा कोई बॉयफ्रेंड बता हमरा। माँ हेलो, सुनाई ना दे रहल बा? हेलो हेलो हेलो। टू मच ना हो रहल बा? शट अप, आज हम आपके स्टाइलिश बानी। हमके ना बहुत टेंशन हो रहल बा, तू चला ना हमरे साथ। कबाब में हड्डी बने खातिर आगे बहुत सारा समय बा। ये आपके फर्स्ट प्रॉपर डेट बा। का पता अचानक से टुम्पो भाभी छत पे से हमनी दोनों के फॉलो करी। अच्छा ई रोनो भी अगर दीप के तरह निकलला टॉक्सिक था। लड़का जेन्युइन बा, रिलैक्स। लड़का जेन्युइन बा, रिलैक्स। हमार दादी माँ। हम इतना साल कोलकाता में रहनी लेकिन इतना प्यारा जगह ना आयल बनी। हमके बहुत चीजी लागत रहे। हमहू ना बस पर्दा पे ही देख ले बानी, मगर पता बा एक टाइम बाद कन्वेंशनल और चीजी चीज करे में भी मजा आवेला। आई नो राइट। हम बहुत सिंपल बानी लेकिन अगर हम प्यार करब तो सिनेमैटिक होगी। ई तोहार भांजी के इंस्ट्रक्शन बा। वो हमरा के व्हाट्सएप पर बहुत टेक्स्ट कैले बिया। अगर हमनी दोनों साथ में आ जाएं तो 50% क्रेडिट ओकर। हाँ सच में, ये कुछ ही दिन में वो हमार लाइफ एकदम बदल देली। वो चल गइल तो ओकरा बहुत मिस करबू ना। सिर्फ हाथे पकड़ल, कुछ ज्यादा ही शाय लेगा नहीं खे। बहुत बदमाश हो गइल बाड़ू तू। डन ब्रो, आज से हम ओकरा के मौसा बुलाई। ओए ये सब कुछ मत करिया, घर पे केहू के पता चल गइल ना तो हमारी शादी करवा दी। बाय द वे, सुमन आज हमके पिंक कइले रहे। ओ दिन के रोशनी के बिहेवियर खातिर सॉरी मांगत रहे। सुमन
और तू भी जरूर पिघल के बोले होकबू इट्स ओके। नो, हम ओकर बाद रिप्लाई के ले रहनी वो एगो स्माइली के साथ। मस्त ट्रेन कहनी तहरा के काहे बाना। और हम भी आपके ईता बोला। और हम तहरा के कितना बदमाश बाड़ू तू। माँ हम निकल रहल बानी। अब तू कहाँ जाता रू? आज तक डॉक्टर के अपॉइंटमेंट भी ना बा। बेटी के लावे। काहे? उधर तक कोई प्रॉब्लम नहीं खे। तितली के पास तो काफी अच्छा बिया। अभी लावल का जरूरी बा। हमरा के ठीक होके में अभी बहुत दिन लागी माँ। तब तक मिनी का वहाँ पर ही रही। वैसे भी माँ होके के नाते कुछ ना कर पाईनी। कम से कम इतना तक कर ही सकेनी। चला तानी। तितलू तो मिनी खातिर जौन कुछ भी कैले बाड़ू और केहू ना कर पात। अभी ओकर जाए के वक्त हो गइल बा। काहे जिद कर रहल बाड़ू दीदी? अच्छी तब बिया इधरू। तू काहे जिद कर रहल बाड़ू? हम तो ओकर माँ बानी ना। कुछ दिन रहे दीना दीदी। एक्चुअली बाती बाकी स्कूल में फेस्ट बा होकर एगो फैशन शो बा और हम ओकर हेल्प कर रहल बानी। वाह, पढ़ाई के साथ ओकर कोनो संबंध है नहीं खे और अब वो ये फैशन शो करी तो ओकरा सर पे चढ़ा रहल बाड़ू। काहे फैशन शो में का प्रॉब्लम बा? समझाई हमके। अब कही कि हम मॉडलिंग करब, फिर बोली कि हम हीरोइन बनब, तब और पढ़ाई में ओकर मन नहीं खे लागत। देख रहल बाड़ू ना तू, हमेशा बस ड्राइंग करतिया, सिर्फ ड्राइंग ही करे चाहेली। सुना तितली, हम ना चाहेनी कि वो बड़ होके तोहरा जैसन बने। ना चाहेनी हम एगो सही करियर ना चुन के गलत रास्ता पे चलत अड़ तू। दीदी सुना, हम जे काम कर रहल बानी ना ओकरा खातिर भी टैलेंट की जरूरत होखेला। चुप हो जा, बहुत सुन ले बानी हम। हमार बेटी के टैलेंटेड होके के कौनो फायदा नहीं के, ठीक बना? मौसी बन के 2 महीना संभाल ले लो ओकरा के तका भइल। हम ओकर माँ बानी, 8 साल से ओकर परवरिश करतानी। हम संभाल ले बानी ओकरा के, और माँ बनल कोनो हॉबी नहीं के तितली। मौसी बन के 2 महीना संभाल ले लू, बस बढ़िया कैलू। अगर इतना ही तरह शौक बाना तो जा शादी कर ला। अरे ना तो एगो बच्चा अडॉप्ट कर ला। हमार बेटी के माँ बन के एक्सपेरिमेंट मत करा। वो बच्ची के तू गिनी पिक मत बना पा, प्लीज। मिनी, मिनी, अब आइल बाड़ी। बाहर गाड़ी वेट कर रहल बा। होपलेस। चला। राखी सपना सजा के दिल में सदा रहलू तू। कैलू खता देलू सजा, अलविदा काहे कैलू तू। कैलू खता देलू सजा, अलविदा काहे कैलू तू। कैसे आँख से दूर कई के हम रहतानी। हम ना जानत रहनी कि जिए के परी तोहरा बिना। मन मार के हम रहतानी तोहरा बिना। राखी
सदा रहलु तू कैलु खता दिलु सजा अलविदा काहे कैलु तू कैलु खता दिलु सजा अलविदा काहे कैलु तू सजा के दिल में सदा रहलु तू कैलु खता दिलु सजा अलविदा काहे कैलु तू कैलु खता दिलु सजा अलविदा काहे कैलु तू कैलु खता दिलु सजा अलविदा काहे कैलु तू दिलु सजा अलविदा काहे कैलु तू मम्मी छोड़ दा, हमरा बुखार आ गइल कह दे, हम पार्टिसिपेट ना करब। अरे रुका ना, अभी तो बस 4 दुकान में घूम ले बानी। और भी तो दुकान बना। एक काम करे ना, ऊ वाला स्टॉक दिखाई ना। माँ आपके भी पता बा, अगर आप पूरा मार्केट भी घूम ले तो कुछ ना मिली, और आप तो चाहत भी नहीं की कि हम ये फैशन शो में जाएं। के कहलस कि हम ना चाहे नी? पागल। आप वो दिन मौसी के जे इतना बात सुनाई नी, हमरा तारा ऊपर बहुते गुस्सा आयल रहे, पता बा। मिनी के इतना खुश देख के हमरा लागल रहे कि माँ बने में हम तारा से हार गए नी। पागल हो गई बड़ू दीदी, तू ओकर माँ बड़ू, प्रोबब्ली द बेस्ट मदर। हम ओकर मौसी बानी। हाँ, गुस्सा आयल रहे जब तू ओकरा लेके चल गए रहलू, बट ठीक बा। मिनी हमनी दोनों के बीच में कैसे फंस गए बड़ी, देखा। हाँ। अच्छा तितली, कल सुबह होकर कंपटीशन बा। टेंशन काहे ले रहल बाड़ू तू? हमार नाम तितली बा, देखा का करत तानी। कुछ ना होगी, बेफिक्र रहा तू एकदम। बचपन में जब हम कुछ अच्छा करे जात रहनी तो हमेशा माँ और नानी के पैर छुअत रहनी। तू भी छुआ, देखिए सब ठीक हो जाए। छुआ। बहुत अच्छा हुई सब। जा नानी के छुआ। खुश रह, खुश रह, बहुत अच्छा करिया। और मौसी के भी। नॉट एट ऑल, मौसी खातिर हग। अभी ड्रेस पहने के टाइम बाद। चला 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 चला।
मैम एक सेल्फी ले सकी नहीं आपके साथ प्लीज? श्योर, व्हाई नॉट। थैंक यू मैम, थैंक यू सो मच। ना थैंक यू बोले की जरूरत नहीं अरे की। अब तो आप बहुत बड़ा स्टार बन गई लिबानी, यही से। आई हैव टू गो। हाँ, अगर आप ना रहती तो ये ट्रॉफी का कुछ ना मिला। रहे दा, इतना भी मक्खन मत लगावा, बस याद रखबू तो काफी होगी। आप कहाँ बोले नी मौसी? का पता फिर कुछ साल बाद तू हमके देख के बोलबू की तू के तार दोस्त। मिनी चला, लेट हो रहल बा। चारल बानी, बाय। तोहार मिनी हमेशा तोहार रही। ऐसा मत करा, अरे ज्यादा हो जाए, कम कर दे, कम कर दे। बिल्कुल ठीक बा। एकदम नर्वस मत होइया। मौसी और हम जो टिप्स देले बानी वो याद बाना? सब भूल के नहीं। हम हाथ में लिख ली का? ई बोर्ड के एग्जाम बा का दीदी, का कर रहल बाड़ू तू? तोनी लोगन के का, हम तो सीधा कॉलेज के बाद वापस ई फर्स्ट टाइम, मतलब बाय द वे सुन ले बानी लड़का बहुत हैंडसम बा, पता बा? हाँ, लकी अली और जैकी श्रॉफ। कुछ भी। अच्छा सुना, ए मामले में तो माँ के कोनो आशीर्वाद ना लिहल जाए। तू हमरा के बेस्ट ऑफ लक बोलता। हे भगवान, तू अब जाइबू प्लीज। हाँ, जा जा। बानी। बाय बाय। मम्मी एगो बात सुना। हाँ मौसी तू सुना। हाँ का भइल का? हैप्पी मदर्स डे। थैंक यू। विश कर लू। आई लव यू। दुनिया के सबसे प्यारी बेटी बाड़ी तू।